मठ बुलीगली कि बाबाजी देखा पाइली ना। कलिजुगे धर्म को आखि ठार मरा जाले धर्म संकुचित कलिजुगे हो चली धर्मर संज्ञा को बदल देले लोक मैंने धर्म को धूप दीप फूल बेलपत्र भितर सीमित रखिले। कृष्णाय नमः कृष्णाय नमः। रामं को मारी सेव्यं भव भय हरणं कालमत्ते भसिंगं जोगीन्द्रं ज्ञानगम्यं गुणनिधिमजितं निर्गुण निर्विकारं मायातीत सुरेशं खलबद्ध निरतं ब्रह्म वृंदै कदेवं वंदे कंदावदान्तं सरसिजनयनं देवमुर्वी स्वरूपं राम राम रघुनाथ राजीवलोचन भरत ग्रज प्रभु जानकी जीवन राम राम रघुनाथ कौशल्यानंदन नव दुर्वा दल श्याम जगत बंदन राम राम घोषिबारे रही थाऊ मति राम नाम होई थाऊ नयन संपत्ति राम रूप होई थाऊ नयन संपत्ति पान करु कर्ण गान करु जिह्वाधर शयने स्वपने राम नाम केवल शयने स्वपने राम नाम केवल बोले श्यावर रामचंद्र की जय। मोर परमाराध्य श्री अतसी कुसुम श्याम परम ब्रह्म सच्चिदानंद घर विग्रह प्रभु राघवेंद्र जगत जननी महाजानकी महाराणी कृष्ण राधाराणी और समस्त ब्रजवासी तथा अनंत कोटि साधु सज्जन वैष्णव को मु विनम्र प्रणति जनाऊँगी। सज्जन आज भक्ति ओडिशा चैनल तरफ आपण मान निकट में आलोचित होती आमर कल्कि आसुछि कार्यक्रम तार अध्याय को आपण माने श्रवण करुचंती। एबे आपण माने शुणुचंती कलिजुगरे केमिति धर्म संकुचित हेब हेले वर्ण धर्म रहिबो नाही वर्ण धर्म नहीं आश्रम चारी श्रुति विरोधरत सब नर नारी द्विज श्रुति बेचक भूप प्रजासन कोई नहीं मान निगम अनुशासन बोले श्यावर रामचंद्र की जय। तेणु कहले वर्णश्रम वर्णाश्रम धर्म रही वर्ण धर्म नहीं आश्रम चारी श्रुति विरोधरत सब नर नारी सबु मनीष माने वेद विरोधी हेबे कहे कहारी मुहरे वेद आलोचना हो सब पर निंदा पर चर्चा हो कहे जगत धर्म क्या पाप क्या कहती कहले परप कहले अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचन द्वयम् व्यासदेव अष्टादश पुराण लिखिबा परे दुईटी श्रेष्ठ वचन कहले अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनं द्वयं कौन से दुईटा वचन कहले परोपकाराय धर्माय पापाय परपीडनम कहले परर उपकार करबा होची धर्म पर को कष्ट कथा कहबा काहारी मन रे दुख दबा तिक्त कटु भाषा कहबा होची अधर्म पापाय परपीडनम कहले धर्म माने कौन समस्तंकर बंचिबार अधिकार अछि आपण माने जड़े फसल चाष कर तार दाना पाई तार उदर निर्वाह करने आपण जदि से फसल को तोड़ीदेले नष्ट करदेले ता बंचारे बाधा देले पर को पीड़ा देले से हूँ पाप पापाय पर पीड़नम तेणु कहले धर्म हूँ यहाँ आ पाप हूँ
এইটা বর্ণ ধর্ম নহি আশ্রম চারি শ্রুতি বিରୋଧ ରତ ସବ ନର ନାହାରି ଦ୍ୱିଜ ଶ୍ରୁତି ବେଚକ ଭୂପ ପ୍ରଶାସନ କହିଲେ ଦ୍ୱିଜ ମାନେ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ବେଦକୁ ବିକିଦେବେ ବେଦ କାହାରି ମୁହଁରେ ନଥିବ କି ବେଦ କ'ଣ ଏବେ ହିନ୍ଦୁ ପିଲାଙ୍କୁ ପଚାରିଲେ ସନାତନୀ ପିଲାଙ୍କୁ ବି କେହି କହିପାରିବେନି। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ସମାଜରେ ଏହା ଚାଲିଛି ଶ୍ରୁତି ବିରୋଧ ରତ ସବ ନର ନାହାରି ଆଉ କ'ଣ କରୁଛନ୍ତି କହିଲେ ଶୋଇ ଶୟାନ ଯୋ ପରଧନ ହାରି ଯୋ କର ଦମ୍ଭ ସୋ ବଡ଼ ଆଚାରୀ କଳିଯୁଗରେ ସେଇ ହେଉଛି ବଡ଼ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଶୋଇ ଶୟାନ ଯେଉଁ ପରଧନ ହାରି ଯିଏ ପରଧନକୁ ମିଛ କହିକିରି ତାନ୍ତ୍ରିକ ଗୁଣି କରେଇଦେବି କହି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଲୋଭ ପ୍ରଲୋଭନ ଦେଖେଇ ଯିଏ ପରଧନ ହରଣ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ବଡ଼ ବଡ଼ ସନ୍ନ୍ୟାସୀ କୁହାଯାଉଛି। ଆଉ ଯୋ କର ଦମ୍ଭ ସୋ ବଡ଼ ଆଚାରୀ ଯିଏ ଯେତେ ଦାମ୍ଭିକ ସିଏ ହେଉଛି ସେତେ ବଡ଼ ଆଚାରୀ। କହିଲେ କ'ଣ ଯାକେ ନଖ ଅରୁ ଜଟା ବିଶାଲା ଶୋଇ ତାପସ ପ୍ରସିଦ୍ଧ କଳିକାଳ କଳିଯୁଗରେ ଯାହାର ଯେତେ ବଡ଼ ବଡ଼ ନଖ ବଡ଼ ବଡ଼ ଜଟ ସିଏ ହେଉଛି ବେଶୀ ବଡ଼ ଋଷି ତପସ୍ୱୀ ଆଉ ଯୋଗୀ। ତେଣୁ କହିଲେ ଏଇସବୁ ଧର୍ମ କଳିଯୁଗରେ ତେଣୁ ଲୋପ ପାଇଯାଉଛି ବର୍ଣ୍ଣାଶ୍ରମ ଧର୍ମ ଆଉ ପ୍ରକୃତ ଧର୍ମକୁ କେହି କଳ୍ପନା କରିପାରୁନାହାନ୍ତି କି ଆଚରଣ କରିପାରୁନାହାନ୍ତି ଧର୍ମାଚରଣ କରିବାକୁ କାହାରି ମଧ୍ୟ ଇଚ୍ଛା ନାହିଁ। ତେଣୁ କହିଲେ କଳିଯୁଗରେ କ'ଣ ହେଇଛି ଏହି କଲିକାଲନ ସାଧନ ଦୂଜା ଯାଜ୍ଞ ଯଜ୍ଞ ଜପ ତପ ବ୍ରତ ପୂଜା ରାମ ହିଁ ସୁମିରିୟ ଗାଇୟ ରାମ ସନ୍ତତ ସୁନିୟ ରାମ ଗୁଣ ଗ୍ରାମ। ତେଣୁ କହିଲେ ଏହି କଲିକାଳନ ସାଧନ ଦୂଜା ଏହି କଳିକାଳରେ ଦ୍ୱିତୀୟ ସାଧନ କିଛି ନାହିଁ ଜପ ତପ ଯାଗ ଯଜ୍ଞ ବ୍ରତ ପୂଜା ଯାଗ ଯଜ୍ଞ ବ୍ରତ ପୂଜା ଏସବୁ କେବଳ କଳିଯୁଗରେ ଆଚରଣ ହେଇଛି। ଆଉ କ'ଣ ହେଇଛି ନା ରାମ ହିଁ ସୁମିରିୟ ଗାଇ ରାମ ହିଁ ତେଣୁ ରାମଙ୍କୁ ସ୍ମରଣ କର ରାମ ନାମ ଗାନ କର କୃଷ୍ଣ ନାମ ଗାନ କର ସନ୍ତତ ଶୁନିୟ ରାମ ଗୁଣ ଗ୍ରାମ ସବୁବେଳେ ଭଗବାନଙ୍କର ଲୀଳା ଶ୍ରବଣ କର। କାହିଁକିନା ଧର୍ମ କ'ଣ ଈଶ୍ୱର ଆରାଧନାର 4 ଗୋଟି ମାର୍ଗ ରହିଛି ନାମ ରୂପ ଲୀଳା ଆଉ ଧାମ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ନାମ ଜପ କରିବ ଜପ କଲାବେଳେ ତାଙ୍କର ସ୍ୱରୂପକୁ ସ୍ମରଣ କରିବ ଆଉ ନାମ ରୂପ ତାଙ୍କ ରୂପକୁ ସ୍ମରଣ କରିବ ଲୀଳା ଭଗବାନଙ୍କର ଲୀଳା ରାମାୟଣ ମହାଭାରତକୁ ସ୍ମରଣ କରିବ ଆଉ କ'ଣ କରିବ ଆଉ ସ୍ମରଣ କରିବ ଜପ ତପ ବ୍ରତ ପୂଜା। ତେଣୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମକୁ ସ୍ମରଣ କରିବ ଜପ କରିବ ଲୀଳା ଧାମ ଲୀଳା ଶ୍ରବଣ କରିବ ଧାମ ବା ତୀର୍ଥାଟନ କରିବ। ତେଣୁ କଳିଯୁଗରେ ତରିବାର ଏଇ 4ଟା ହେଉଛି ତରିକା ଧର୍ମକୁ ଆଚରଣ କରିବାରେ। ତେଣୁ ବରନ ଧର୍ମ ନହିଁ ଆଶ୍ରମ ଚାରି ଶ୍ରୁତି ବିରୋଧ ନର ସର୍ବନର ନାହାରି। ଆଜିକାଲି କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଧର୍ମ ନାମରେ ସବୁ ଯେଉଁମାନେ ବାବାଜୀ ହେଉଛନ୍ତି ଏମାନେ କ'ଣ ନା ବହୁରୂପୀ ହେଇଛନ୍ତି। ଏହି ବହୁରୂପୀ ମାନଙ୍କୁ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ବ୍ୟାସଦେବ କୌଳା ବା ବହୁରୂପୀ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ବହୁରୂପୀ କ'ଣ କହିଲେ ଅନ୍ତ ସାକ୍ତା ବହି ଶୈବା ସଭାୟାଙ୍ଗ ବୈଷ୍ଣବା ମତା ନାନା ରୂପ ଧରା କୌଳା ବିଚରନ୍ତି ମହି ତଳେ। କହିଲେ ଅନ୍ତ ସାକ୍ତା କହିଲେ ଅନ୍ତ ଭିତରେ କ'ଣ ହେଇଥିବ ଶକ୍ତି ଉପାସକ ହେଇଥିବ ଅର୍ଥାତ୍ ଶକ୍ତି ଉପାସକ ମାନେ ଦେବୀ ଉପାସକ ମାନେ ଦେବୀଙ୍କ ପାଖରେ ବଳି ଦେଇକରି ମାଂସ ଭୋଜନ କରନ୍ତି। ସେ ବାବାଜୀ ହେଇଥିବ କିନ୍ତୁ ମାଂସ ଆହାର କରୁଥିବ ଅଭକ୍ଷ ଭକ୍ଷଣ କରୁଥିବ ଗଞ୍ଜେଇ ଖାଉଥିବ ମଦ ଖାଉଥିବ ଏଣେ ବାବାଜୀ ହେଇଥିବ। କଳି ଯୁଗରେ ଏପରି ବାବାଜୀ ଦେଖାଯିବେ। ଅନ୍ତ ସାକ୍ତା ବହି ଶୈବା ବାହାରଟା ଶୈବ ଭଳି ହେଇଥିବ ଶିବଙ୍କ ପରି ଜଟା ଝୁଟ ଧାରଣ କରିଥିବ ଅଘୋରୀ ବୃତ୍ତି କରୁଥିବ। ତେଣୁ ବହି ଶୈବା ସଭାୟାଙ୍ଗ ବୈଷ୍ଣବା ମତା ସଭାରେ ବସିଲେ ଭାଷଣ ଦେଉଥିବ ଆମିଷ ଭକ୍ଷଣ କର ନାହିଁ ମାଛ ମାଂସ ଯେ ମଦ୍ୟପାନ ଏ ନୁହେଁ ମନୁଷ୍ୟ ଭୋଜନ ଏହା କହୁଥିବ। ତେଣୁ ବୈଷ୍ଣବ ମତ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମ ଉପରେ ଭାଷଣ ଦେଉଥିବ। କ'ଣ ସଭାୟାଙ୍ଗ ବୈଷ୍ଣବା ମତା ଏହିପରି ନାନା ରୂପ ଧରା କୌଳା ବିଚରନ୍ତି ମହି ତଳେ। ତେଣୁ ନାନା ରୂପ ଧରା କୌଳା ହେଉଛନ୍ତି ବହୁରୂପୀ। ଏଇଭଳି ବହୁରୂପୀ ମାନେ କଳି ଯୁଗରେ ବିଚରଣ କରିବେ। ତେଣୁ ଧର୍ମକୁ ସବୁ ଲୋପ କରିଦେବେ। ବାବାଜୀ ମାନେ ମଠ କରିଛନ୍ତି ନିତଣିଲୋ ବୁଲିଗଲି ମଠ କେତେ ଜଣେ ହେଲେ କାହିଁ ବାବାଜୀ ତ ନାହିଁ ଫେରିଲି ହତ ଚକିତେ।
मठ बुलीगली किंतु बाबाजी देखा पाइली ना। कलिजुगे धर्म को आखिठार मरा जा तेणु कहले धर्म संकुचित कलिजुगे हे चली धर्मर संज्ञा को बदल देले लोक मैंने धर्म को धूप दीप फूल बेलपत्र भितर सीमित रखिले तेणु कहते जे प्रभु दीप धुआं कर्पूर चंदन भितर प्रभु रहंतिनी कहीं प्रभु ईश्वर श्रेष्ठ कर्म को देखती मात्र तोषा मदी की नुहे। आम कौन करुचे प्रभु को पैसा दौचे शाढ़ी दौचे वस्त्र दौचे ये सब जाचुचे लोभ देखौचे आम प्रभु को ये सब दबा उचित किंतु श्रद्धार माधुर्य भक्ति करवा उचित कौन कार्य साधन करवा उचित नुह कार्य साधन कले या माधुर्य भक्ति रहा ना कामना हो गला। थरे द्वारिकार प्रभु श्याम सुंदर को ज्वर है से ज्वर भल है ना जिते जी जुआड़े लगिले से किसी औषधि काम कला ना समस्ते जा पचारे हे प्रभु आपण कहतु आपणकर रोग केमिति भल हम ज्वर प्रभु कहले जड़े भक्तर जदि पाद धूली आसो मो देहरे बोला हम ताहले मोर रोग भल हो भक्त पाद धूली दब प्रथम अष्टपाठ वंशी की मगाला कहले आम पाद धूली स्वामी देहरे बोला हम आम कौन नरकगामी हबू समस्त को सैया कहगला। तेणु शेष गोपू को गले गोपी मान को कहले गोपी मैंने कहले कौन हो कृष्णर देह खराब हो ज्वर हो कौन दरकार कह कहले पाद धूली दरकार तुम पद धूली उद्धव को कहले उद्धव तांको कहले पाद धूली दरकार तुमर कहले पाद धूली नब केते ट्रक अणा आम पाद धूली दबू। तेणु गोपी मैंने कहले कहले बुझीपारुच तो तुम पाद धूली बड़ा हेले तुम्हें नरकगामी हम प्रभु देहरे कहले आमे पछे नरक को जाऊ आम कृष्णचंद्र भलरे थाऊ यही हूँ निष्काम भक्ति यही हूँ प्रेम भक्ति। तेणु धर्म ये सब भक्ति मिश्रित रहिबा उचित। सज्जन ये बाणी को आम विश्राम दौचु पुणी आगामी अध्याय आलोचना को आम प्रयासी हवा। ओम शांति शांति शांति।